संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज मैं आए हों मोर संगवारी घर, मम्मी के यहाँ। देख सकत हो, दे जी अभी अपन काम में लगे हवे। अउ आप मन सोचत हो कि एमन एके एके काबर पहिने कहिके, देख सकत हो, महू हा अइसनेच वाला या वइसनेच वाला, मिलती जुलती, वो भी वइसनेच वाला। काबर की संगवारी हो, आज हमन ह जावत हन, आप मन शादी देखे रहे हो, है ना, नीता संगवारी के शादी, जेमे बहुत हमन मस्ती करे रहे हवन, है ना। तो आज ओला ना असाढ़ लाए बर जावत हे ओकर घर के मन हा, तो हमन भी जावत हन संगवारी हो, ओकर संगवारी मन हा असाढ़ लाए बर। मतलब अब हमन तीने झन एक बाचे हवन, अउ रवेली में हवे एक दो झन। तीन चार, छह झन। कहाँ तीन चार झन? मंजू। हाँ, हाँ, अउ बचे हे। त ओ मन ह ना व्यस्तता के कारण नहीं आ पाइस हेवे। त हमन ह संगवारी हो आज ना हमर संगवारी ला लाए बर जावत हन। कोन गाँव जाबे? हम तो भुला गे हन। हाँ, दहदहा हो सकत हे। अउ मोला पूछिस नहीं घर में का गाँव हरे कि त नहीं जाना हो। त संगवारी हो, आज चलो आप मन ला ना हमर संगवारी घर ला देखाबो। वैसे तो आप मन हा इहाँ शादी वाला वीडियो ला आप मन बहुत ज्यादा एंजॉय करे हो, तो आज ना ओकर ससुराल ला हमन भी देखबो अउ आप मन ला भी देखाबो। तो चलो बने रहो हमर आज के ब्लॉग में। अउ ये अभी पम्मी नोनी तैयार होवत हे अउ हमन हा थोड़ा थोड़ा अभी। अहू तैयार होही अभी। तो चलो संगवारी हो, बने रहो हमर आज के ब्लॉग में। संगवारी हो, भले हमन ला स्कूल से निकले हुए लगभग के साल हो गे, हमन 2017 में पास आउट हो हन ना, 12वीं। 2017 के बाद सब एती ओती बिखर गेन, है ना। 12वीं के बाद सब कॉलेज करे ला धर लिस, एमन दतरेंगा चल दिस, अउ मेहा पाटन चल देव, अउ पम्मी तहू पाटन में करे, दतरेंगा चल दिस ना। पाटन। अच्छा, यहू दतरेंगा चल दिस, फिर मोर निकले के बाद फिर पाटन गिस हे। तो ऐसे ऐसे हमर मन के कुछ किस्सा है संगवारी हो। मैं एके झन ना पाटन में फेंका गेव, है ना। तो ओ समय बहुत ज्यादा दुख तो हो हन कि संगवारी मन से मिलना जुलना नहीं होए कहिके, लेकिन अभी भी 2017 से लेके 2025 तक अउ अनंत तक हमर जोड़ी जो है वो अभी भी बरकरार है संगवारी हो। जब भी काकरो घर कुछ भी होथे ना, तो हमन हमेशा आथन जाथन। अभी कुंवारी हन तब तक तो आत जाथन, लेकिन बाद में पता नहीं। हाँ, लेकिन हमर संगवारी मन जेमन शादीशुदा है ना, वो मन भी आथे, है नी? हमू मन कोशिश करबो आए जाए के। तो संगवारी हो, ऐसे फ्रेंड सर्कल काकर काकर है, ते मन बताहू कमेंट करके, है ना। बहुत ज्यादा अच्छा लगथे संगवारी हो, जब ऐसने, चाहे जीवन में कतको संगवारी आ जाए ना, लेकिन जो स्कूल संगवारी होथे ना, वो स्कूले संगवारी होथे, है ना। तो काकर काकर ऐसने एकदम अभी तक संगवारी मन के एकदम बॉन्डिंग है, ते मन बताहू कमेंट करके। वैसे इंग्लिश शब्द मोर सन ज्यादा निकल जाथे संगवारी हो, त ओला थोड़ा से आप मन हा इग्नोर करहू। ए फेर कतको कोशिश करबे ना छत्तीसगढ़ी बोले के, लेकिन ना, लेकिन बीच बीच में इंग्लिश आ ही जाथे, है नी? चलो देखो बदली। अब हर तिहार बार के पीछे, हर पूजा पाठ के पीछे बहुत अर्थ छिपे हुए, भाव छिपे हुए। संगवारी हो, फाइनली हमन निकल गे हवन हमर संगवारी घर जाए बर। अभी ना 12 बज के, 12:15, हमन सोचे रहे 10 बजे निकले के। 12:30 हो गई बहनी। 12:30 हो गया। तो सब हमन स्पेशल कार में जावत हन। त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गे हवन हमर संगवारी नीता के घर। अउ उहाँ आते ही हमन ला दिख गे नीता के शादी के मस्त, का हरे रे वो? पेंटिंग। पेंटिंग, चित्र दिख गे संगवारी हो, ये देख सकत हो। बहुत ये वाला ट्रेंडिंग। चलो मैं बैक कैमरा से दिखात हूँ ना, इसन उल्टा दिखत हे। तो संगवारी हो, नीता के घर जैसे ही हमन एंट्री लेथन, ये दे मस्त राचर हे। ए हा मस्त हे, ए हा, हाँ, ए राचर हे। बाहर से बनाबो। राचर नहीं बोलथन का एला? बोलथे का राचर? अच्छा, ए दे, दहदहा के पावन धरा धाम। चलो। ए दे, यहाँ को कुकुर हरे संगवारी हो। चलो, हमन आए बर ना वैसे बहुत देर के आ चुके हवन, लेकिन सब सगा मन हे मन रहिस ना, सियान मन ह, त मैं नहीं बनात रहूं दादा। ए दे। एकर घर के तीरे तीर म मस्त कियारी बनाए हे, जेमा दाना लगे हे। अभी एमा फूल लगने वाला हे। दाना हे तुलसी। दौना हे या? नोय रे? अरे, हे फूल हरे, हे फूल हरे, केसरिया फूल। ए तुलसी हरे। ए दे। संगवारी हो, चलो मैं आप मन ला ना ये दिखात हों ना, मतलब दिलचस्प चीज। आओ, आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। तुमन ला बुलात हों, आए दे। संगवारी हो, जैसे हमन घर में प्रवेश करेन ना, तो हमर नजर सबसे पहली एमे पड़िस हवे, जेन ला आप मन समझत हो कि ये जुड़ा नांगर हरे, कि हमन भी वैसने समझे हन हे दे, है ना? काबर कि हमन हा खेती किसानी से जुड़े हन ना, तो हमन वहीच दृष्टि से देखबो, है ना? तो एला हमन हा जुड़ा हरे समझेन, मतलब जो नांगर में लगथे ना, वो वाला जुड़ा किथे का? जुड़ा किथे वो। त अउ ना एक अउ दूसरा नजरिया से देखेन कि कुछ मड़ई वड़ई देवता वगैरह होही कि, लेकिन आते ही एकर सब झने चप्पल रखिस हे। त हमन पूछे हन कि का हरे करके, तो संगवारी हो, ए मन ह ना निर्मलकर हरे, तो निर्मलकर में का होथे कि बहुत झन मन कपड़ा उपड़ा प्रेस, हाँ, ड्राई क्लीनर, ऐसे वाला, का कहते हैं? Dry clean. हाँ, ड्राई क्लीन करे बर देथे, है नी, कपड़ा मन ला प्रेस करे बर। तो ओकर सेती ना संगवारी हो, एमे साड़ी मन ला बांधे बांधे हे, अउ ना साड़ी मन ला बांधे बांधे, तो मतलब प्रेस करे बर, काबर कि साड़ी बहुत लंबा रथे, तो बहुत ज्यादा समय खाही, अउ साड़ी ला प्रेस करे बर बहुत दिक्कत जाथे, मेहनत बहुत लगथे। ओकर सेती ना एला इसने बांधे संगवारी हो, तो एला ना प्रेस करे बर नइ लागे। रोल पॉलिश करो। का कथे? Roll polish. अच्छा, रोल पॉलिश। मैं नहीं जानों संगवारी हो, कोन कोन हा निर्मलकर समुदाय से हो, ते मन बताहू कमेंट करके कि ये का चीज हरे, कैसे करे जाथे, एकर का का काम, मतलब कैसे कैसे प्रोसेस हवे, तेला बताहू आप मन कमेंट करके। मैं उतना ज्यादा नहीं जानों, लेकिन हमन जब पूछेन ना तो हमन ला वैसने बताइस हवे। अउ ए हरे नीता मन के घर संगवारी हो, देख सकत हो, हमर संगवारी ओदे खड़े हवे। अउ हमन यहाँ आके नाश्ता पानी कर चुके हवन। पुराना घर है। ए पुराना घर है, अउ एती नया घर हरे, जो कि अभी अभी बने हे। पूरा बन के पेंटिंग बस नहीं हुई। पेंटिंग बस बचे हे, है ना? चलो संगवारी हो, अभी बने रहो, अभी देखथन आगे का होथे। संगवारी हो, त हमन अभी आए हन दहदहा गांव में। आओ, मैं पोस्टर दिखात हों, ए दे दहदहा गांव, दादा, ए दे दहदहा। हमन एला ना बार बार हदहदा, हदहदा याद नहीं आत रहिस त। हाँ, तो ये है दहदहा, है ना, दहदहा गांव हरे। यहाँ एती के गौठान हरे। हमन ला दीदी मन एती घुमाए बर लाहे संगवारी हो। ए देखो सब झन मस्त। त आओ संगवारी हो, आप मन ला ना कुछ याद दिलात हों, है ना, मेहंदी पत्ता, मेहंदी पेड़, है ना। जब हमन हा छोटे छोटे रहन ना संगवारी हो, त हमर गांव में बहुत ज्यादा अइसने मेहंदी के पेड़ रहय। ए देखो, ये हरे मेहंदी के पेड़। अउ ये मेहंदी के पेड़ ला ना, पहिली का हे, ज्यादा ये वाला मेहंदी उपयोग नहीं करन, तो यही ला ना अच्छा कुचर लेवन अउ लगावन संगवारी हो। अउ अभी के दाई मन ना, जब केंदवा वगैरह होथे ना, तो एला लगाथे, है ना। जब रोपा पानी आथे, त दाई मन के गोड़ मन में जैसे केंदवा वेंदवा हो जाथे ना, तो केंदवा से बचे बर भी एला लगाथे। तो कोन कोन हा अभी भी एकर उपयोग करथो, ते मन बताहू कमेंट करके। संगवारी हो, ए दे अभी हमन छीन पेड़ करा आए हन, ए साल छीन खावे नसीब नहीं होइस, अभी छीन फरे होतिस त हमन छीन खातेन। गार्डन, हाँ। गार्डन आवे ना। Garden, garden. ओकर बारे में एकर एहम वीडियो बना के। हाँ, हाँ, हाँ। तो संगवारी हो, अभी हमन ह नीता ला लेके जावत हावन हमर मन साथ। अउ एदे देखो, सब झन मस्त छोड़े बर आए हावे हमन ला। एदे बाय। हमन ला आए 1 घंटा हो गया। संगवारी हो, फाइनली अभी बज गे संझा बेरा के 5:30। अउ मस्त खा पी के हमन हा जावत हावन, नीता ला संग लेगत हन एदे फट्टी। अउ एदे देखो, सब झन जात हन, बहुत सुंदर लगिस संगवारी हो। यहाँ आके ना एकदम अपनापन से फील होइस हे। अब हर जगह मैं जानथों ना, तो मोला कहीं भी जाथों मैं यहाँ, तो हर जगह मोला जानथे ना सब झन, तो बहुत ज्यादा एक अपनापन महसूस होथे संगवारी हो। यूट्यूब बनाए के यही सबसे बड़ा फायदा है कि कोई भी मोला, भले मोर बर ओमन अनजान रथे, लेकिन मैं हा ओकर मन बर अनजान नहीं रहंव। एकदम अच्छा लगिस संगवारी हो। तो अभी हमन हा खट्टी जाबो, खट्टी से आज हमन मन के मानस यात्रा हवय मुंड्रा में, तो मुंड्रा जाबो संगवारी हो, है ना। भैया मन सब चले गे हवय रामायण में, मैं बस बचे हों, त रामायण के बेरा ले पहुँचना हवय संगवारी हो। त अभी हो गे हवय रात के 9 बज गे हवय, अउ हमन आए हवन रामायण में मुंड्रा, अउ मैं मोनी घलो अपन साथ लाने वाली हूँ, मोला छोड़े नहीं भाई संगवारी हो। त चल गाँव तीर हरे इसे कितना है ना, मैं पाटन मेला ह, वो भी हमर साउंड टेस्टिंग चलत हे, पानी रही रही गिरत संगवारी हो। वैसे तो हमन कार्यक्रम 7, 6:30 बजे चालू कर देथन, लेकिन पानी के कारण 9 बज गए संगवारी हो, और फिर भी पानी अभी गिरते हवय, कोई ठिकाना नहीं है, कभी बढ़ ही गए, बढ़ गए भैया, वहाँ तो पर, हाँ, बढ़ गए भैया।